रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। भैया के फाटा हम कर जावा सुनीता है जावागे कौची बतैयौ बहनी दिलावा के बाती आगे आजू के रतिया तोर आई तौ बाराती आगे भैया के फाटा हम कर जावा सुनीता है जावागे भैया के फाटा हो कर जावा सुनीता है जावागे कहवा से लैबै बहनी 4 लाख रुपई बागे कहवा से लैबै बहनी 4 लाख रुपई बागे भैया के फाटा हो कर जावा सुनीता है जावागे भैया के फाटा हो कर जावा सुनीता है जावागे दुआरा पर बाबू रोबौ अंगना में मैया चूल्हा तर भौजी रोबौ सुझौ नहीं उपैया दुआरा पर बाबू रोबौ अंगना में मैया चूल्हा तर भौजी रोबौ सुझौ नहीं उपैया लोगवा के ताना सुन के कम न करो भेजावागे लोगवा के ताना सुन के कम न करो भेजावागे भैया के फाटा हो कर जावा सुनी दहे जावागे भैया के फाटा हो कर जावा सुनी दहे जावागे भैया के फाटा हो कर जावा मिक्स बाय धीरज राज। भैया के फाटा हम कर जावा सुनीता है जावागे धनंजय बिहारी भैया हकौ गारी बगे रोबे के हकौ के बहिनी हमर नसीब गे हमर नसीब गे हसमुख नीतीश भैया हकौ गारी बगे रोबे के हकौ गे बहिनी हमर नसीब गे कौची बतैयौ बहिनी बढ़ल जाहौ रे जावागे कौची बतैयौ बहिनी बढ़ल जाहौ रे जावागे भैया के फाटा हौ कर जावा सुनी दहे जावागे भैया के फाटा हौ कर जावा सुनी दहे जावागे DR रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ।